कथा रो एड़ो रस लागो कि गन्नू ने तो रेडी करतो ही नाचण लाग गयो तो। कमरा में सा तो विन दिन ना जल्दी जावणो थो, तो फटाफट एड़ो काम निवड़ियो, क्योंकि वो एक्साइटमेंट रेवे कि कने काम निवड़े और कने आपा कथा में हाला कने। लेकिन बेचारा गन्नू ने तो जल्दी उठाणी थी, तो इने तो नींद आ री थी। रेडी रेने बारे गी जी तो कुकर भी ठंडो रह गयो तो, तो पचड़ी और चावल बनाई थी खाना में, वो जीमिया ने जीम ने फटाफट निकलिया। निकलना तो अपन हाथ में है, लेकिन बस रो आवणो अपन हाथ में कोनी ना। कनी कनी तो बस इतनी जल्दी आई जावे और कनी कनी जको इतो लेट कर देवे कि वटे ज बोर रही जावा। फाइनली बस मिली जने पूरा मारवाड़ियों ज भरीज गई थी बस। एन निर्मा जी जी अनिता बे वण हेंगों देख देख नी हंसे रिया था। फाइनली वटे पहुंचिया ने गिया कथा हुणन वास्ते। और विन दिन तो महाप्रसादी भी थी, तो प्रसादी लिया और ऊपर गिया जने स्वागत समारोह चल रियो तो। और अटने बच्चा पार्टी कर री थी मस्ती, खिलौना लेने खेले रिया था सब जना ने। फाइनली कथा स्टार्ट री और बीच बीच में भजन गावना स्टार्ट करिया, जने गनु तो नाचे रियो थो, वो नाचे रियो थो। अने कथा पूरी री जने लास्ट में गाया था राम जी रो भजन, तो मो सब जना नाचे रिया था। अने गनु ने तप रियो थो जको मैं ड्रेस भी चेंज कर दी थी। विन दिन गनु बोले कि मैं थार कने नी नाचू, वसंत भाभी कने नाचू, तो वेन कने जाइने नाचे रियो थो। हेंग जना नाचना में इतना मगन रियोड़ा था। कथा रो रस रो कितो आनंद आवे, वो तो अपने कथा में जावो जने ठा पड़ेला। एक साइड पछतावो भी रही रियो थो कि मैं लेट जा री हूँ, कने लास्ट 3 दिन था जनी जावणो स्टार्ट कीधो। पर कोई ना, एक साइड वो भी खुशी री कि एटलीस्ट 3 दिन तो जा सकिया। पछे प्रसादी हेंग लेने वापस आया घरे। रास्ता में गनो ने तो पूरी सीट मिल गई, जको वो तो फैलने बैठ गयो तो मस्त। वापस आईने फ्रेश अप रिया ने निकल गया था मो जीजी रे घर जावण वास्ते। मारे मासी री बेटी अटी ज रेवे तो मो सोचे वटे जाइन आवा थोड़ी देर कने। गया जने बच्चा पार्टी बैठी थी, आ मानो ने तो ते जाणो ही जाणो, ते जीजी है और ये है ब्याण सा। तो मिलने आया वापस ने मितुड़ी आई थी बारे, तो विने थोड़ी देर टाइम पास करी विने थी। आई ने काम हैंग निवेड़ी ने घणा महीना पछे, अरे ना ना, घणा साल पछे मो खेलिया लूडो। आप फ्री टाइम में कौन सो गेम खेलो, मने कमेंट करने जरूर बताइजो। थोड़ी देर गनो रेती खेलिया। आज ब्लॉग ने करा अटे ज खत्म, अगले ब्लॉग में मिला। और अब तक थे यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब नी कीधो तो फटाफट सब्सक्राइब कर लीजो और हाँ, लाइक शेयर कमेंट करना मत ही भूलजो। बाय।